जब खेसारी लाल चाहते बाड़े जे विश्व युद्ध होके पवन सिंह के संगे तो भाई पीछे के हटल बा। सबसे पहले बता दी कि आज टीजर एगो आयल बा खेसारी लाल यादव के, जौन की अंबानी वाला बाबा हमरा के अंबानी बना दी, अंबानी वाला अंबानी जे बा बड़ा फिलहाल उनका के भिखारी बना दी। ई खेसारी लाल के सोच ह, माने ई उनकर सोच ह। बाबा से विनती करता रही, बाबा हमरा के रउआ अंबानी बना दी, आ जे अंबानी बा ओकरा के भिखारी बना दी, आ हम खटिया पर सूत के अंबानी बन जाई। वाह वाह खेसारी भैया, अरे मर्दवा तारा में क्वालिटी रहा, कबो साड़ी पहनत रहा, कबो सीना हैंगा ऊंच बना के छलकावत चलत रहा। अब क्वालिटी तारा में इहो आ गइल बा जे तू दोसरा के धन अपना घींचे खतरा बेचैन बड़ो। काहे अंबानी जी तारा के शादी में ना बोले, यही से तू अब अंबानी बन के अंबानी जी भिखारी हो जाए तो तू उनका के ना बोले, यही खातिर न बने के चाहत रहो। इहे न बात बा। हम बता दी कि काल एगो पोस्टर हुए पावर स्टार पवन सिंह के वेब म्यूजिक से, ओकरा कुछ देर के बाद खेसारी लाल यादव के एगो पोस्टर हुए अन्नपूर्णा फिल्म से। खेसारी लाल यादव के जौना कंपनी से जौन बा की पोस्टर हुए, वो कंपनी के मालिक हवन अखिलेश कश्यप। अब अखिलेश कश्यप के जब नाम रखले होके तो तार लोग के पता चल गई हुई कि उहे अखिलेश कश्यप हवन जे कि भोजपुरी इंडस्ट्री में विवाद के शुरुआत कइल। माने उनके दिन हो कि भोजपुरी में विवाद होके लागल, भोजपुरी में दूसरा के गाना दोसर कोई चोरा के गावे लागल, ट्रेंडिंग में होके लागल। ई अखिलेश कश्यप के देन हो। काहे कि अखिलेश कश्यप के अगर हम जानतानी चाहे दोसर तीसर केहू जानता तो सिर्फ विवाद के वजह से उहे अखिलेश कश्यप हवन जेकर भोजपुरी इंडस्ट्री में जब जन्म भइल, जब भोजपुरी इंडस्ट्री में फेमस भइले, ओकरा पहले कितनो दिन से काम करत होगस, जे जब फेमस भइले तो उनकर लहंगा लखनऊआ विवाद शुरू लेके माने विवाद अइले। बहुत सारा यूट्यूब पर पड़ल बा वीडियो उनका बारे में, तू लो देख सकत रहलो। उहे अखिलेश कश्यप आज लाइव आई रहन, लाइव आके बहुत सारा बात कुली कहला हन। उनकर एगो नियम बा जानता लोग का, जब उनका अपना कंपनी से गाना लियावे के होई, यानी अन्नपूर्णा फिल्म से जब भी गाना लेके आवे के होई, तब वो विवाद करे के चाहेले कि विवाद हो जाओ। तो ई जौन बा की सोच पावर स्टार पवन सिंह के टीम में नहीं है। पावर स्टार पवन सिंह आज भी चाहे कल भी विवाद ना भई रहे तबो, विवाद भइल बा तबो, कबो पवन सिंह नाम लेके नखन बोलले, तो कबो पवन सिंह केहू के टारगेट को के नखन कहले। काहे कि पावर स्टार पवन सिंह के अपने गायकी पर विश्वास है, माँ सरस्वती पर विश्वास है। इन लोगों को नहीं विश्वास है क्योंकि इन लोगों के पास गायकी तो है नहीं, सबसे पहले का बात। दूसरा बात कि आज तो किलो भोजपुरी इंडस्ट्री में सिर्फ पवन सिंह के नाम लेके चलल बालू। कल सुबेरे गाना आवता, तू लोग देख सकता लो अन्नपूर्णा फिल्म पर जाके कि वो गाना में की तो कहीं ना कहीं चोरी के शब्द जरूर होई। यही बार 100% लिख के स्टम्प मार के दे देम तार लोग के जे कहीं ना कहीं चोरी के जरूर शब्द होई, आ ओकरा बाद जौन बाकी गाना या विवाद हुई। तो उहे अखिलेश कश्यप जौन बाकी लाइव आई रहन, लाइव अइला के बाद से बहुत प्रकार के कुल बड़ा बड़ा बात बोलले बड़े कि विश्व युद्ध होई, ई होई। सबसे पहले तू मर्दवा हौसल छोड़ दो, बिना करनी के तू है रथी खानी दांत चियारत रहेला। अरे मर्दवा एगो बात होला, बात पर केहू हंसेला तो निमन लागेला। एही नहीं लोग कहेला नु कि गड़चियार निमन मुचियार ना निमन, ठीक बा। काहे कि उ चियार होई नु तो ओकर पीछे दवाई रही, पैंट में केहू ना देखी, लेकिन मुचियार जौन बा नु मुंहे पर ही करत रही। बात एगो होला, हंसेला आदमी तो ठीक लागेला। यही तारा बिना मतलब के कुछ कहत रहे केहू पवन सिंह के भाई, पवन सिंह के फैंस, चाहे पवन सिंह के संगे रहे वाला केहू तारा से कम नहीं है, ठीक बा। तू एक डेग चलबो तो 3 डेग चल जइसन, ठीक बा। तो ई बात के कम से कम ध्यान रख भाई, ई बात के ध्यान रख। चमचई केहू ना करेला। खेसारी लाल के परसों गाना बढ़िया आई रहे तो हम वीडियो बनैले रहे जो बढ़िया आई रहे। आँख खोल के देखा, हमारे जाके वीडियो डिस्क्रिप्शन में जाके रथी में मेन वीडियो में जाके देखो, खेसारी लाल के वीडियो पर जब अच्छा गाना महादेव वाला बनैले रहो तो हम अच्छा वीडियो बनैले रही। पवन सिंह के गाना एगो अच्छा ना लगे रहो तो हम कहमी खुलियाम जे पवन सिंह के गाना अच्छा नहीं लागत। जाके देखो 20-20 हजार चलल बा दोनों वीडियो। तो कम से कम ये बात के ध्यान दो कि केकरा के श्रेष्ठ गायक बा, के रथी बा। अब पवन सिंह भेटा जो तो तू गोड़े छू के प्रणाम करबो, लेकिन तू अपना एटीट्यूड में रहबो जे हम ये हैं वो है हमार गाना ई हो ऊ हो।
भैया अभी खेसारी लाल यादव फंसल बड़े एग्रीमेंट में, तोर लोग के यही अधिकैया के मारे उ फंसल बड़े, अभी बड़े एग्रीमेंट में, गाना आवो ता आवे दो, रिलीज करो, गाना बनाओ, सब कुछ करो, लेकिन कम से कम धैर्य रखिए भाई, आप लोग धैर्य रखिए। गाना नहीं खेपो तो पगला जीबो हैं, यही तरह के लोग कहले जे पागल है, छोड़ा है पागल है जाएगा। एगो कंपनी का मालिक हो गई, कंपनी के एगो गरिमा होला, कम से कम ये बात के ध्यान दो यार, पागल के तरह बात करत रहो। छोड़ी जाए दी इनको बात हटाई। पावर स्टार पवन सिंह का भी कल सुबेरे गाना होता, खेसारी लाल यादव के भी गाना होता, खेसारी लाल यादव का अन्नपूर्णा फिल्म्स पा होता, पावर स्टार पवन सिंह के गाना वेब म्यूजिक पा होता। दोनों आदमी के कल सुबेरे कंपटीशन होके वाला बा, केकरा वीडियो में कितना क्वालिटी बा, केकरा केकर लिरिक्स चुरावल है, केकर लिरिक्स आपन है, आ केकरा लिरिक्स में कितना दम बा, केकरा म्यूजिक में कितना दम बा, केकरा वीडियो में कितना दम बा, सब देखल सुनल जाई, पहचानल जाई। बाकी वीडियो के जी देखत आ शेयर ज्यादा से ज्यादा करी, ताकि ऐसा ऐसा लोग के दिमाग से नकारात्मक बात जौन बा निकले के चाहिए। मिलते हैं अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।